अरे कहवा से आइला धनुर्धरे बटोही, कहवा से आइला धनुर्धरे बटोही, जइबा कहाँ कौन धाम, हे बबुआ आपन बता दना, हे बबुआ आपन बता दना। प्रभु श्री राम को जब वनवास हुआ था तो गोल भील संतानों द्वारा यह पूछा जा रहा है, अपने यहाँ रुकने का निवेदन किया जा रहा है। उसी भाव का वर्णन है, हे बबुआ आपन बता दना। केकरा के कोखिया से लिहल जनमवा, केकरा के कोखिया में लिहल जनमवा, कवन पिता के विदित कैला नमवा। अरे रउआ के कोमल कमल पद के रज से, रउआ के कोमल कमल पद के रज से, पावन भइल कौन धाम, हे बबुआ आपन बता दना, हे बबुआ आपन बता दना। कहवा आइला धनुर्धरे बटोही, कहवा से आइला धनुर्धरे बटोही, जइबा कवन कौन धाम, हे बबुआ आपन बता दना, हे बबुआ आपन बता दना। क्या कहता है कवि की कल्पना सुनिए कि तोहरा तय बही बा, अरे थोड़ी उमरिया, तोहरा राजा के लक्षण से संयुक्त शरीरिया, अरे तीनों के देख के लजाई जाली चंपा, तीनों के देख के लजाई जाली चंपा, बिजुरिया सजल घन श्याम, हे बबुआ आपन बता दना, हे बबुआ आपन बता दना। कौन निपतिया से लक्ष्मी रसैनी, कौन निपतिया से लक्ष्मी रसैनी, कहवा के लगवा के भगिया नसैनी। कौन कर पुरवा से अइला बनवा, कौन कसुरवा से अइला बनवा, सहल कठिन शीत धाम, हे बबुआ आपन बता दना, हे बबुआ आपन बता दना। अंत में क्या कहता है कि तीनों जन अमवा के निचवा छाइला, अरे बड़ा भूखाइल तनी राटी साग खाइला, गिरध
गुरधर के अखिया के पुतरी है राघव, गुरधर के अखिया के पुतरी है राघव, ए जरा आठो जान रे बबुआ आपन बता दातुनाम, हे बबुआ आपन बता दातुनाम। कहवा के अइला कवन धाम जइबा, कहवा से अइला धनुर्धरी बटोही, जइबा कवन कवन धाम, हे बबुआ आपन बता